खबर जो सिलसिलो जारी है। मूंखे गंबट का ख़बर नालो गंबट लॻ ॻोठ धणी बख़्श सियाल जे रवासी सियाल बिरादरी जे माण्हुनि जो सूबो डेरो पुलिस ऐं बादशाहनि ख़िलाफ़ एहतजाज जी अॻवानी कंदड़ अयाज़ सियाल कलंदर बख़्श सियाल नज़ीर सियाल ऐं गुल हसन सियाल मीडिया अॻियां ॿुधाईंदे चयो त असांजे नौजवान ज़मीर सियाल गनवास ख़ातून नाले छोकिरी सां प्यार जो प्रणो कयो हो, जंहिं करे सियाल बिरादरी ऐं भागत बिरादरी जा ॾोहारी क़िस्म जा माण्हू असांजा जानी दुश्मन बणिजी विया आहिनि ऐं असां मथां कूड़ा केस दाख़िल कराए रहिया आहिनि ऐं हिन वक़्तु हिन असांजी ज़मीन ते बि कब्ज़ो करे वरितो आहे ऐं पोखियल कणक जो फसल पिणु कोठाए रहिया आहिनि, जिन ते सूबो डेरो पुलिस मदद पिणु करे रही आहे। जॾहिं त ज़मीन जा असल वारिस असां आहियूं ऐं ज़मीन जो केस सिविल कोर्ट गवर्नमेंट में पिणु दाख़िल आहे ऐं हीअ हद बि मंगी माणे थाणे जी आहे, पर पोइ बि सूबो डेरो पुलिस पैसनि जी लालच में असां सां ज़ुल्म करे रही आहे। असां एसएसपी खेरपुर ऐं ॿियनि वसवारनि खां अपील कयूं था त असांजे पुलिस मां जान छॾाए असांजा माण्हू आज़ादु कया वञनि, न त ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।